हमन कथन, हमन पोसत हन। या वो जनम दे नहीं त अपन अपन प्रारब्ध के चीज ला हर जीव ह लेके आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का वो? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ल कर। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। है नी जांवर जी, हाँ? कइसे एके दिखथे, आ कथे जुड़वा ए बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में जादा से जादा दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। कुकरी मुर्गी के 40 ठन अंडा एक बेवाट में। दू बेवाट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। अब मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। कइसे? इहां एक झन हे तेमे तो देखो देखो हो जात हे, अउ 150-150 टूरी टूरा होतिस त कथों जी, है नी? त भगवान सब बर व्यवस्था करत हे नी। मइनसे हमन जनम ले हन त हमर बर बैंक बैलेंस हे, है नी? हाँ, रुपया पइसा जमा करत हन, कई ठन नौकरी चाकरी हे जिए के, हाँ, 1 रुपया में चाउर मिलत हे कार्ड वाला, खेती खार कमात हस, कई ठन हमर जरिया हे जिए के। कइसे? अउ कुकरी बर बैंक बैलेंस हे, धुन कोठी में धान भरे, धुन ओकर राशन कार्ड बने। उही मन ला पूर्ण विश्वास हे भगवान ऊपर। महाराज जनम दे हस ते हमन ला, है नी, भोजन तो देबे, हाँ, लांघन जगाबे, लेकिन लांघन सुतास नहीं। अइसे कहिके वो दूसरा जीव मन ला विश्वास हे, लेकिन हमन मइनसे मन ला नहीं हे विश्वास। कइसे? अरे ओकर ऊपर विश्वास करके देख। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कर्म करो, फल देने वाला वो हे। अउ ते बइठे रबे, लान ना भगवान कबे त तोर ददा के नी लागत हे वो कुड़हो दी। कई झन उसने आदमी घलो के जनम दे हे त नी खा नी दी, कहींच नी करबे त खाबे। हमन काबर गांव गांव किंजरत हन? अउ भजन करबो, कम से कम कर्म करत हन, भगवान के काम करत हन, है नी? अउ काम करबो त तो भोजन ल पाबो। वो नान के तोर कर नी दे, कम से कम कर्म करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ बात ल रामायण में घलोक लिख दे तुलसीदास, है नी? अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा हो सिया रामा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा हो सिया रामा। जो जस कर रस फल चाखा, रामा हो सिया रामा। जो जस कर रस फल चाखा, रामा हो सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है सुंदर। वो कन्या गिरगिट योनि ले कन्या बन गे। महात्मा मन कथे कर कइसे पालन पोषण करबो? कहे लगे भगवान जनम दे हे ना, त ओकर व्यवस्था ल वो बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? गौ माता के गोरस पियाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता, है नी? हाँ? अउ गौ माता के शरीर में सब्बो देवी देवता के वास हे, 33 करोड़ देवी देवता। हाँ? तब तो इष्ट देवी कथन गौ माता ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबले बड़े देवी, हाँ, गौ माता। जतका देवता हे, तेमन तो देवलोक में रही, त मृत्यु लोक में काबर आइन होही ओमन? अउ काकर सन आइन? देवलोक ऊपर डहर हे का? कइसे? ये लोक ह मृत्यु लोक हे, इहाँ जनम लेथे ते मरथे, इहाँ मन मरे बर जनम ले हे। जनम ले हे ते मरही, अउ ये लोक के नाम मृत्यु लोक हे। कइसनो करके मर, कहीं ठेसा के मर, जहर खा के मर, कइसे? फांसी डोरी होक मर। कारण कई ठन हे मरे के, जिए के एक ठन कारण हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सत्कर्म करते रहो, अउ केवल सत्कर्म करे बर ही जीवे ते। हव, अब मरे के कई ठन कारण हे ददा, वो पांव पांव मरे के आइडिया, सही नहीं? ये सब बात। हव, हल्ला मत करो त तो जी। हव, हल्ला मत करो, ओए, ठेला वाला मन। चिल्लहू त कइसे बनही यार? चुपे चुप इशारा म काम चलाओ कत। हे दे दे, हे दे, के गए दा। हव, चुपे चुप इशारा में, ते जानत हस का खाथस तेला, वो जानत दुकान वाला, अइसे इशारा में बता देबे, दे दे कहिके। हे नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर वो कन्या आइस तेला गौ माता गोरस पियाथे। गौ माता सबले बड़े देवी देवता हे, हिंदू के सबले बड़े इष्ट देवी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी ले बड़े देवी, हाँ, लक्ष्मी ले बड़े। ये मृत्यु लोक में देवता मन आए ते काकर सन आए हे? गौ माता के सन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ये गौ माता पहिली देवलोक में रहिसे, कामधेनु गैया, देवता मन कर रहिस, हमर मन कर नी रहिसे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धरती पाप में लदा गे, अउ पाप में लदाइस तब वो गौ माता ला आराधना करिस, दीदी आ जाते, मोर पाप ला हरण कर लेते, धरती पुकारत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। हो, हो, मोर धरती मैया। हो, हो, मोर धरती मैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। धरती पुकारे लग गे, त कामधेनु गैया देवलोक में रहिस ना, ते कहे लग गे, आज मोला पुकारत हे, मैं घरो घर निवास करके ये धरती पाप के हरण करहूं कहिके अनेक रूप बनाइस गा कामधेनु गैया। अउ रूप बनात रहय ततकी जुवार देवता मन आगे, माँ कहाँ जात हस? कथे, मृत्यु लोक जात हूँ बेटा, धरती पाप में लदा गे हे रे, ओकर हरण करे बर मोला घरो घर निवास करना पड़ही। देवता मन कथे, या, त ते जाबे त तो सब ला, अउ ते उही मन ला दे देबे, त हमन ला त कुकुर नहीं पूछही देवता मन, हमर कोन पूजा करही? जो इच्छा करबे ते कामधेनु गैया करा, वो इच्छा पूर्ण होथे। त ते घरो घर निवास करबे, त हमन ला देवता मन ला कोन पूछही माँ? ते इहाँ ले झन जा। कथे, कइसे नहीं जाहूँ गा? पाप के हरण करे बर धरती पुकारत हे, अब मोला जाना पड़ही मृत्यु लोक। त ते जाबे त हमू मन जाबो। कथे, कहाँ जात रहू उहाँ रे? मृत्यु लोक में उहाँ जाथे ते मरथे। झन जाव, हम जाबो। हाँ, जाहू ते चलो, मोर करा टाइम नहीं हे कि 33 करोड़ देवी देवता आगे, सब, हाँ, 33 करोड़ देवी देवता गाय में सब अपन अपन जगह में बइठिन, नी हमाइन ते मन पूछी में झूले, झूल झुला के जाबो भइया, कहाँ उहाँ तमाशा करत रहो, हम इहाँ छूट जाबो त मृत्यु लोक में हमर पूजा होना बंद हो जाही। कइसे? वो देवलोक ले आतिस नहीं त ओकर काल पूजा होतिस। सब देवता ला ऐलान करे लग गे, चलो गौ माता मृत्यु लोक जात हे हो, अब जे देवता नहीं आए ते तुरंत आ जाव। हाँ, ब्रह्मा विष्णु मन कथे, बाबा, सब देवता उहाँ चल दिस, हमन ला कुकुर नहीं पूछही, हमू मन जाबो। शंकर जी आगे, ब्रह्मा आगे, वो दोनों झन एमे बइठ गे, सिंह करा, ए पार शंकर जी, ए पार ब्रह्मा जी। हाँ, अउ लक्ष्मी माता ओतकी जुवार चरण दबात हे विष्णु जी के। हाँ, शेष के सैया म सुते हे विष्णु जी, हजार मुड़ी के सांप। एती देख ना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण सुते हे कथे। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। विष्णु जी शेष के सैया म सुते हे, हजार मुड़ी के सांप में, अउ लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वा, ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पिटपिटी म सूत के बता दे, हमन मरहा सांप सन नी सूत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही वो, अउ भगवान सुतही दुनिया ल ते देखबे, देवी देवता नी सुते। देखतेच रथे, हाँ, ओकर जान शनि देवता वो अइसे करे होही। दिन अउ रात देवी देवता दुनिया ल देखत हे। हव, देवी देवता मन सुते नहीं, हमन ल बीमारी झपा हे, आई, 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 आई। एके कनी होही तहन आँखी मुंदाय ल धरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुते नहीं देवी देवता, तेला कई झन मजाक करथे, वहाँ सांप में सुते रहिस भगवान, सुते नहीं। अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगर दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। ओ रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। अरे कम से कम चरण सेवा कर ले, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। हाँ, त कहाँ पाबे, ओ तो पहिली अपने दमोरदार था, हे नी? एको